देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा, हमरो भोजली दई के भीगे आठो अंगा, आहो देवी गंगा। अइसे गाथे भइया भोजली गीत। सुने हो, नहीं सुने हो? कब गाथे? सावन अउ भादो। बनही, नहीं बनही? ए भोजली गीत जब हमन भोजली बोअन ना, हमन तो नहीं, लड़की मन बोए, तो ओही भोजली निकाल करके मितान बदन, तैं मोर मितान, मैं तोर मितान, है कि नहीं? बनही, नहीं बनही संगवारी हो? ए भोजली गीत मा अउ कोन से नदी के उल्लेख? तो गंगा नदी के उल्लेख बार बार होथे, अइसे पेपर में पूछे, तो ध्यान में रखने संगवारी काला, भोजली गीत ला। बात करत हे गौरी गौरा गीत, तो गांव में एक ठो चौक रहिथे, ओला कहिथे का? गौरा चौक। अउ दीपावली के समय ओही गौरा चौक में गौरी गौरा के स्थापना करे जाथे। देखे हो, नहीं देखे हो? गोंड़ जाति के मनखे मन करथे काला भइया, गौरी गौरा गीत ला। कब? तो दीपावली के अवसर में। सुने हो, नहीं सुने हो? देखे हो, नहीं देखे हो? हैं, सांटा मारथे बदाबद, हाथ गोड़ ला सांटा मारथे बइगा। कई झन मन झूपे लगथे, देवी चढ़ जाथे कई झन ला, चाहे वो लड़की रहे लड़का रहे, नरियर उरियर देके मनाथे, है कि नहीं? तो अइसे भइया हमर गौरी गौरा गीत। सुने हो, नहीं सुने हो जी, गौरी गौरा गीत?